जोहार जम्मा संगी बगारिन। तो चाड़े चाड़े लाइव बरना की छूट ननके संगी बगारो। तो नम्है इन्ना ता टीप रओ, टीप रओ नम्है इन्ना ता सक, सक यानी सक, है मला, नाम बअदत सक बअदत, है मला। इदिन टूड़कादस प्रोफेसर महावीर साहेबस, महावीर उराँव। इदिन नाम इन्ना पोड़ेम दव कुना अख़ना गही चिहुट ननोत। दव पुतबेरी चाड़े पर होरमर इन्ना अक्कय इंटरेस्टिंग ख़ीरी नाम मेनोत, जे कि मुरुख दव रई। चाड़े चाड़े जमर बरा। नीलमणि, गुड इवनिंग बअर की रई। Good evening. चाड़े चाड़े जमर लाइव बरा। तो एकासे कने मी ईरका संगी बगर शुरू नू नम्है इन्ना टीप रई सक, जे कि नाम कुँड़ुख़त बढ़िया से बअदत सक बअदत, है मला। अदिन टूड़कादस महेश उराँवस, हाँ, महेश बअदन, महावीर, प्रोफेसर महावीर उराँव। चाड़े चाड़े लाइव बरा और नाम ओरे ननोत। तो गुचा नाम एकासे का ओरे ननोत संगी बगरो। इटी, नम्है इन्ना ता मेन्ता अन्ने बग्गे तो मल्ला संगी बगरो, 20 गो मेन्ता रई नम्है इन्ना ता, 15 गो रई इन्ना ता नम्है मेन्ता। तो नाम एकासे का एरोत बाचकदन का, टीप गही नामे रई सक और इदिन टूड़ुस रअदस प्रोफेसर महावीर उराँव। तो इया संगी बगरो टीप नू, सक टीप नू एन्ने मंजकी रई का एन्देर ननी जे तंग्है खई रअत रई जे हनीस मइय्याँ मुरुख धरी सक ननी, है मला, सक ननी, अइतेम इबड़र सक ननी बस आस चइल कादस। ईस ए ख़ीरिन एन सन्नी कुना नू सॉकेट नू तेंगना गही चिहुट नहर कदन संगी बगरो। पिटरी नू अट्टर की इसन हनी ख़ीरिन रअदस ओन्टा झगड़ूस रअदस और आसी की तंगदस की नामे रई टुम्पस और हनी झगड़ूस की तंग्हायो की नाम, हनी झगड़ूस की खई की नामे रई बुधनी और तंगदस की नामे रई टुम्पस, है मला। हलमुन कुजूर ओलग्गी जोहार। तो आसी की खई की नामे रई बुधनी। तो एन्देर रई तंग्है खई बुधनी दिम झगड़ूस मइय्याँ सक ननी कि आद सुमरी संगे आसिन सटई, है मला। लिटिल अंशु दव पुतबेरी। तो सुमरी गने आसिन सटई। तो इबड़र पैरी पैरी एन्नेम हनी झगड़ूस और टुम्पस पैरी पैरी एन्नेम कछनखरआ लगियर असन। विनोद पन्ना, दव पुतबेरी, प्रियंका जोहार, महावीर दव पुतबेरी और सुनील टोप्पो जोहार। तो इबड़ा पैरी पैरी एन्नेम लग्गा नखरआ असन खेर गुट्ठी कोड़ोत कोड़ोत नना लगिया। तो असानुम जे तंग्है खई रहचा, झगड़ूस की तंग्है खई बुधनी, आद भी एन्देर रहचा का आद भी असन चलकी एर्रा लगिया। तो असानुम कत्था कत्था नुम उरखिया केरा का जे हनी बआ लगदस, बबुस बआ हेलरकदस, हनी टुम्पस बआ हेलरकदस तम्बासिन, सुषमा जोहार, तम्बासिन बआ हेलरकदस का बाबा निंगन आयो बाहरी कोड़ा कमरआ काला बआ लगिया, और कोड़ा कमरअर की एंगा गे घोड़ो हेंदा चा बआ लगिया, एन्ने बअर की बआ हेलरकदस। हने आस बआ हेलरकदस कि एन मल कालोन, हने तंगदस बआ हेलरकदस, टुम्पस बआ हेलरकदस, का मल काले होले एंगा गे घोड़ो ने हेंदो चो, एन्ने बअर की बआ हेलरकदस। सोनिया दव पुतबेरी घोड़ो ने हेंदो चो, एन्ने बअर की बआ हेलरकदस। बस आस बाचस कि अच्छा ठीक रई, तेंगा नीन कोड़ा काले होले एमा गे ढिबा ओन्द्रआ चेकमा, एन्ने बअर की बआ हेलरकदस। हने आस बआ हेलरकदस, बाबुस बआ हेलरकदस कि ओन्द्रओन चोन, तो ओन्द्रआ चे होले एंगा एवंदा ढिबा चे, एन्ने बआ हेलरकदस। हने टुम्पस बआ हेलरकदस तंग्है बाबासिन, हनीसिन, झगड़ूसिन बालस कि एक थैला चोन और बालस कि निंग्है गे एवंदा चे, हने अदिक बआ हेलरकदस कि उल्ला नू अउड़का रई अदिक रे ओन्द अउड़का चोन, एन्ने बअर की बआ हेलरकदस। और एन्ने बअर की बाचस और फिर असानुम एन्नेम कछनखरआ गुट्ठी लगियर। और असानुम जे हनी बुधनी रहचा, आद हनी बाचा कजनी का ईद एन्देर हनी घोड़ो रई मला, ईद बढ़िया से धरके माकले ईद एन्देर मनो। चिल कालो सुमरी गर की, हनी सुमरी की बटकी तरा अतरा एन्ने अन्ने बअर की असानुम लग्गा नखरर। देखे असानुम झगड़ूस रहचस जस खिसारस केरस। बुधनी करे खिसारस केरस, देखे झगड़ूस हरछाचस, देखे हरछाचस, देखे आस शाम की बेड़ा नू, पुतबेरी बेड़ा नू आस उरखियस केरस, एका तरा कालोन, अतरा कालोन बअना लेखा, और उरखियस केरस और सड़क गुसन केरस, और सड़क गुसन केरस और गाड़ी के आसरा एरा लगियस। फिर ओन्टा टेम्पू बरचा संगी बगरो, टेम्पू बरचा आद मुरुक धरी फूल रहचा, एकदम भर के रहचा। अन्नु भी अइय्या एकासे मस लद्दरस देखे, उसके बाद आस अइय्या शहर चिल केरस। अब शहर चिल केरस तो शहर नू आस एन्देर नलख ननोस, एन्देर मल ननोस, आस गे तो एन्दरा हूँ घोखा के मल बरचका रहचस, बस शहर चिल केरस। अब शहर केरस तो शहर नू ओन्टा आस गे संगेस रआ लगियस, है मतलब शहर नू आस गे ओन्टा संगेस रआ लगियस। तो संगेस आस गुसन केरस और ठीके आस करे भेंट मंजा जस रिक्शा चलवा की बरआ लगियस एड़पा। तो आसे गने भेंट मंजा केरा, कछनखरर बढ़िया तमकू गुट्ठी मोखर और आस बाचस कि बड़ी उल्ला खेमा भेंटारकय गुचा इन्ना निंगा गे पाही रआ गेम लग्गो। और इत्ता तले झगड़ूस भी सोचआ लगियस कि एंगन बओस होले एन गा कालोन दिम पाही एन्ने बअर की। फिर इबड़र एड़ोर इबड़र एड़पा चिल केरर, फिर एड़पा केरर असन कत्था कत्था कछनखरते कछनखरते जे झगड़ूस रहचस, जे हुरमी तंग्है कत्थन तिंगियस हन्नीसिन, तंग्है संगेसिन हुरमी तंग्है कत्थन तिंगियस। तो तंग्है संगेस आसिन मुरुक धरी समझाचस कि एड़पा नू गा तनी मनी लग्गा नखरना मना चिता रात रई, इबड़ा हुरमी रीति दिम तली बादस कि एड़पन गा हुरमी नगा लग्गा नखरना मनते रात रई, इबड़ा हुरमी रीति दिम चली। एन्ने बअर की बादस का केतर चल की मा मुर्री, मा लग्गा नखरी। अवंदा एड़पा नू मन्नम रात रई। से नीन काला एड़पा किर्रा काला, ई सब तनी मनी हन्नी चीज नू अम्बा गोसारा एन्ने बअर की संगेस मुरुक धरी समझादस आसिन। पहें आस रात रअदस जियन हरचा की केरका रअदस आस बादस कि एन मलम एड़पा कालोन एन्ने बादस। रमनी जोहार बआ हेलरकी जोहार। तो मलम कालोन बादस बस तंग्है संगेस एन्देर नन्दस, तन एका मालिकस गही रिक्शा चलवादस, आसी गुसानुम कालर की आस हनी कछनखरदस चिदस और अस्ते आस गुस्ते ओन्टा और ओन्टा रिक्शा तंग्है संगेस गे झगड़ूस गे चितादा चिदस रिक्शा। मधुमिन दव पुतबेरी। तो रिक्शा चितादा चिदस झगड़ूस भी अकय दव असन फिर नलख नना हेलरदस। आस रिक्शा नू ओथरोस बढ़िया से एरोस, हनी हवा गुट्ठी, ये ताका गुट्ठी रई, मा घंटी गुट्ठी नस्सा के एरोस, और बढ़िया से चिचोस गुट्ठी, और एकदम चलओस डंडी पाड़ते, हनी रिक्शा चलओस, और उसके बाद आस बरओस। आसी करे मालिकस भी मुरुख धरी खुसमारआ लियस, आसिन पत्तारआ लगियस। एन्देर की कि आस की डेली डेली आस एन्देर नना लियस, नेतकिम उल्ला डेली डेली आस हन्नी चिआ लगियस। पैसा ईस गे चिआ लियस, रिक्शा मालिकस गे पूरा पूरा पैसा चिआ लियस, इसीलिए रिक्शा मालिकस भी आसिन पत्तआ लगियस। उन्दुल एन्नेम रिक्शा चलवाते चलवाते एन्देर मंजा, एन्नेम बदाले जैसे नंजकी रहचा, और आस गही रिक्शा नू तीन झना, मुन्द झना आलर उक्का रहचर। जे अइय्या रहचा, ओन्टा सुमरी रहचा, और ओन्टा सुमरी गही ख़द्दस रहचस, और ओन्टा आस गही आलस रहचस। तो मुन्द झना आलर उक्का रहचर, तो अबड़र एन्दराम कछनखरआ लगियर, अदिन ईस मेना लगियस और एन्दराम कछनखरआ कछनखरआ अबड़र अलख़ा लगियर। तो ईस गे लग्गिया, ईस गे आवाजन एन्देर नंजा लखचका जैसा लग्गिया, लखचका यानी लखचका जैसा लग्गिया माने संगी बगारो, लखचका माने एन्दरा मंजा केरा अदिन कमेंट नना की तेंगा तो। लखचका जैसा लग्गिया माने ईस गे जे मुन्द झना आलर रहचर आ कत्थन ईस गे लखचका जैसन लग्गिया। मने एन्दरा मनो कमेंट नना तो। अख़ना लेखा। विनोद पन्ना बआ हेलरकदस अख़ना लेखा लग्गिया, हाँ। लखचका जैसा मने अख़ना लेखा लग्गिया, तो आस गे लग्गिया कि ई कत्था तो एंगन एसकानुम मेंजका मेंजका लग्गिया एन्ने बअर की, हने आस गे लग्गिया कि ई कत्था गा सुमरी गही हिकी, सुमरी गही है मला। तो आस सुमरी हिकी होते बअर की अदिन खूब धरी एरा गे चिहुट नना हेलरकदस, मतलब चलती गाड़ी नुम। सुषमा टोप्पो बआली मेंजका मलता जान पहचान, हाँ, मेंजका मलता जान पहचान, एन्ने बआ ओंगदत नाम जान पहचान। हाँ, कह दो, तो आस गे लग्गिया कि अरे, ई कत्था तो एंगा मेंजका जैसा लग्गी। तो आस चलवानुम, चलवानुम एका कटेन्ने मोड़रा की तरी एरा बेद्दस, लेकिन एरा हइयेम पोलदस। लेकिन ओन्टा नीलमणि बआ लगी कि मेंजका मेंजका सुना हुआ जैसा बआलदस महावीर उराँव, हाँ, कह दो। तो आस गे लग्गिया कि एरा बेद्दस एरम पोलदस, लेकिन ओन्टा मोड़ अंड़सिया, बस सोचस कि इसन गा एरोन दिम लोन, और मोड़ गुसन एकदम एरना चक्कर नू ढेरे बग्गे मोड़रस केरस एन्ने ख़ोख़ा तरा, आ ख़ोख़ा तरा मोड़रस देखी गा, एन्देर मनो आस केरस देखे आगे तरा टेम्पो नुम ठोकचा चिच्चस। असानुम ठोकचा चिच्चस, अरे हन्नी रिक्शा करे, त एन्देर मंजा इबड़र तीनों झन रहचर, अबड़र तो मा खतरर, लेकिन झटपट इत्तियर, और इबड़र केबते हन्नी आस जे सुमरी गा आलस रहचस इसिन केबते काल एत्ता की चलरा चिच्चर, और टेम्पो वालस इसिन हन्नी लौना जैसा भी नंजस, और टेम्पो गही ई रिक्शा करे ओन्टा पीछे तरला हन्नी दिम एसरा केरा, होटरा केरा, बोलत दिम होटरा केरा। और जे रिक्शा केरा चा, रिक्शा तरला गही भी हन्नी तीना तरला चक्का दे एकदम ढेरे हन्नी मंजा केरा एकदम, खतम मंजा केरा टक्कर मुक्खा बस। अन्ने असन मंजा, फिर उसके बाद रिक्शा चलरआ महर्रा अदिन एकासे उठाए पठाए के एकासेम टांगले घिसड़ियाते, आस ओन्द्रा चिच्चस, अन्ने गुसन ओन्द्रा चिच्चस, तंग्है मालिकस गुसन, मालिकस मुरुख धरे आसिन केप्पस भी, और प्लस नू ढेर बग्गे आस गुस्ते ढिबा भी होचस, कमतआ गे रिक्शा गहिन, कमतआ गे होचस, और मुरुख धरे केप्पस, बस ई जे झगड़ूस रहचस, ईस गोसारस देखी फिर आस गुसन दोबारा रिक्शा गुट्ठी मल चलवा हेलरस, और जो कुल्ला तक तो ईस गे एकासे कटचा, एन्नेम कटचा, मतलब आ जे ढिबन तरिम जमा नंजकचस अदी करेम कटचा, उसके बाद फिर एन्देर नना हेलरस, ईस काला हेलरस देखी बगान गुट्ठी नू नलख नना हेलरस संगी बगारो, एड़पा गुट्ठी बगान गुट्ठी नू। जोहार बअर करस मुकेश उराँव जोहार। बगान गुट्ठी नू नलख नना हेलरस और इतना बढ़िया साधारण सिंपल आल रहचस कि बगान गुट्ठी नू नलख नना काला लगियस। असले कुना भी ईस, मतलब मा बआलस कि एन बगान नलख नंजकन तेंगा 500 ढिबा चा, 400 ढिबा चा, एन्ने एन्दरा हूँ डिमांड मा ननालियस। ईस गे असन एवंदा चालियर, अवंदा ढिबा नुम ईस संतोष रआलियर, 200 चालियर, चाहे 300 चालियर, एवंदाम भी चालियर, ईस संतोष रआलियस। यानी मा बआलस कि एंगा ई बग्गे पैसा चा से, जेव पैसा चोर अदिन झोंकोस अर चलरो चूस। लेकिन जाहिर सी बात रई संगी बगरो, जब तक ले जिया रई, काया रई, जब तक ले सवांग रई, तब तक ले दिम मनम नलख ननोत, जब तक ले एन्दरा हूँ मल्ला, फिर जिया काया खतम मनो कलो तब एन्दर ननोत। तो ईस गे अन्नेम जब तक ले काया बढ़िया कुना रहचा, तब तक ले नलख नंजस, लेकिन काया भी एन्दर मंजा केरा, मड़खिया केरा, यानी पचगी मंजस केरा, सही मला? काया भी एन्दर मंजा केरा, पचगी मंजा केरा, फिर मा चलरआ हेलरा बाकी एन्दर ननोस, तब ईस एन्दर नना हेलरस, ईस ओन गुसन केरस देखी ओन्टा मंदिर गुसन एन्दर नना हेलरस, तेम्बा तेम्बा ओना मोख़ा हेलरस, है मला? तेम्बा तेम्बा ओना मोख़ा हेलरस, लेकिन असन उन्दुल एन्दर मनी कली, असन उन्दुल हन्नित चील बारी, चैत चंदो की महीना रात्रि, असन सुमरी पूरा परिवार लेके, जैसे आसी गे आलस, आसी ओन्टा ख़द्द, अदी गे ओन्टा ख़द्द और सुमरी चइल बरनर असन पूजा नना गे। तो सुमरी आलस ख़द्दन पाकक तागे केरा रअदस, सुमरी एकासे सड़िया नन्ना सम्हरोन बाकी किय्या खोलखी रई, हद कि असन, ईस बादस कि चिओ, इन्हें एक उल्ला ते, मतलब, 2-3 दिन ते मंडे रखदन ओन्ना, बार की आस नेदस हने ईरी का, ईस गा हने सकदस, झगड़ू सकदस। हने सुमरी ईरी दकी बई कि नीन इसन रअदय, नीन रिक्शा चलवा लक्कय तो, हने आद आस बअदस कि आदिन तो अम्बकन चिकन अन्ने अन्ने और असन कत्था जोक नन्नर, और उसके बाद एन्देर मनी का अत्ता तरले फिर हनी जे सुमरी गही आलस रअदस आस भी बरदस किर्रर की, किर्रर की बादस, दकी बादस कि ईस निंगन परेशान नन्दस का अन्ने अन्ने बादस, हनी तेम्बा लगियस ईस झगड़ोसिन, दकी आ पंडितरिन बादस, दकी ईसिन बाहरे ओतरदा चिदस, बादस कि एन्ने एन्ने आलारिन नीम मंदिर गुसन एन्देर गे उइदर, ईसिन बोंगतासिन अत्तरा एन्ने बार की बादस, होले फिर जे मंदिर ता जे पंडितर रअनर, पुजारी रअनर, अबड़ा दू झना चेड़नर, दकी बाहरे घिरी तिरियाते होनर लेबदाना चिनर आसिन। हनेम ईस इसन बाचका रअदस टूड़ुस कि सख ऐसा चीज हकी जे कि आलारिन एन्देर ननी तेम्बर की भी ओना मा चिई और उज्जा की भी ओना मल चिई। एन्ने बार की इसन बाचका रअदस संगी बगारो, जे कि सख टीप रई, एदिन बाचकी रई सख। सख के ते एवंदा बेकार चीज हकी संगी बगारो, जे कि ईद ना आलर एन्दराम चैन से ना उज्जा चिओ, ना ओना चिओ, ना मोख़ा चिओ, और आलर मुरुख धरी सख नन्नर। असन ने कि कमेंट नन्ना की तेंगा संगी बगारो, सख नन्नर तो एकासे आलर ननोर होले नीकिम एन्दरा भी सख मा ननोर तेंगा। काहे कि इसन नाम एरदत के जम्मो खाली एन्देर नन्नर, सख गही एकदम खाली एन्दराम भी नलख नना हेके तो बस सख गही नजरिया करे एरनर दिम। आलर नीकिम सख यानी सोचना ते घोखना ते निंग्है बारे नू एन्दरा सोचना, निंग्है बारे नू एन्दरा घोखना, अबड़र करे नाम थोड़ी ना रुकआ ओंगोत है मला। लेकिन ओन्टा कत्था लग्गी का सख नन्ना ईद बेकार चीज हकी। अगर निंगा गे एन्दराम सख लग्गी, एन्दराम आसिन बाना रई, होले सीधा सीधी बात बढ़िया से आसिन कत्था कछनखरआ की बाचा, जे बात उक्की, जे एन्दराम भी मेनत उक्की, आदिन एंगा ठीक बुझारई। लेकिन सख नन्ना बेगार मुझ गे आद निमा गे दव लग्गी। नीम नेखा मइय्याँ सख नन्दर कि मल सख नन्दर? कहे का कुन सख गही ई राजी चलरआ हेलरकी रई, सख गही राजी चलरआ हेलरकी रई, मुरुख आलर एक दूसरे मइय्याँ सख नन्नर। अरे निम्है मइय्याँ नीकिम सख नंजकनर कि मा एन्दराम सख नंजकनर, अदिन भी तेंगा एन्दर सख नंजकरनर। ई नम्है जे खीरी रई ईद बड़ी इंटरेस्टिंग रई सख। और इदिन टूड़का रअदस नम्है महावीर उराँवस, है मला। सख, निम्है मइय्याँ नीकिम एन्दरिम सख नंजकनर कि मा। और एन्दर सख नंजकरनर। लिटिल अंशु बअर हेलरकदस कि मला सर, ईस मइय्याँ एन्दर सख मल नंजकरनर ने भी नरता, बिंदास आल रअदस। और नेखा मइय्याँ एंगा लगी सख नन्नर होते निम्है मइय्याँ नीकिम भी बहुत आलर पहें नीम तेंगा मल बेद्दर। है मला। मुकेश उराँवस बलस कि गलतफहमी में नहीं रहना चाहिए। जैसी बात रई एरा, नेखा मइय्याँ सख भी नन्ना तो, मतलब, ऐसा मा कि मल दव चीज दिम सख नन्ना, बड़ी खराबी चीज सख नन्ना, नीम बढ़िया चीज भी तो सख नना सकदर नीम, है मला। रमनी बआ लगी कि मला सर, इबड़ा निम्है मइय्याँ मतलब ने हूँ सख मल नंजकनर, है मला। अब लेकिन ओंगोन ओंगोन सख नन्ना चाहिए, कभी कभी नहीं सख सही मनी बअदस। अलमोन कुजूरस बअदस कभी कभी सख नन्ना चाहिए, सख नन्ना सही मनी। विनोद पन्नस बअदस कि नंजका रअनर बअर हेलरकदस। अच्छा, तेंगना लेखा रई होले नम्है मझी नू शेयर नना, एन्देर नना लक्का जे निंगन सख नंजर निंग्है मइय्याँ, निम्है मइय्याँ। निम्है मइय्याँ सख मा नन्नर, जोही मिंज बआ लगी जोहार, एम्है मइय्याँ तो मुरुख सख नन्नर। मान के चले एग्जाम्पल फॉर, इन्ना मान के चले, एन इसन बचतआ हेलरकदन और एन अक्कुन एड़पा एन अगर मल केरकन मला, होले एंग्है एड़पा तरा एन्देर बओर, बाप रे बाप, बेंजा डेगआ चइल केरस होते। और एन्देर नना सकदस, एन्ने सख नन्नर एंग्है मइय्याँ। बेंजा डेगआ चइल केरस, और इबड़र गे एन्दरा हूँ नलख हइये मल्ला तो, एन्ने सख नन्नर, चाहे केरकय, चाहे मा केरकय, अगर ओन माख़ा एम एड़पा मल कादम मला होले एमन बअनर कि लमटवर गे एन्दरा हूँ काम धाम तो हइये मल्ला। इबड़ा एन्देर चइल केरर होते, बेंजा डेगआ चइल केरर होते। एन्ने एम्है मइय्याँ सख नन्नर। भले नीन मान के चला ठीक मा लग्गे लगे तो हंडरा कला, भिड़रा कला द अलग बात रई, लेकिन अबड़र गे सख नन्नर का बेंजा डेगआ चइल केरस। एम्है मइय्याँ अक्कुन बेंजा की सीजन रहचा मा तो ईद बग्गे सक नना लगियर एम्है मइय्याँ एन्ने चीजन अक्कुन तेंगा हेलरकदन। एका तरम एम एकाक दिन संगे तरफ रुकदम कदम तो एन्देर बअनर बेंजा डेगआ चिलकेरस। मुकेश बअर कदस कि सुषमा टोप्पो बआ लगी नन्ना सर, मुकेशस बआ लगी कि मनी काली सर, तो सही मनी काली बअर कदस, मला सक नन्ना। तो निम्है गने, नेकिया गने, अन्ने सक नंजका जो तेंगना जैसन रई। हाँ, सुषमा गही अके दव अक्कुन कमेंट बरचा, जैसी बात रई, ई बात भी रई, अक्कुन दव, ईद तो अक्कुन रियल चीज, अक्कुन जे चलरआ हेलरकी रई, अदिन बरचा सुषमा, कि मोबाइल गने भी बचओय होले नेकी बअनर के एसकानुम कछनखरआ लगी होते, एकले ओक्कर की, ये तो है मला, काहे कि अक्कुन मोबाइल नू भी अक्कुन नीम अख़दर कि ए टू जेड चीज अक्कुन नम्है जे जेएसएससी सीजीएल गही दिम रई एग्जाम, इजा नम्है अक्कुन छे सब्जेक्ट रई, छे सब्जेक्ट नू भी अगर नीम एरोर का पुथी नू का मोबाइल नू बग्गे लक्कर रअदर और अइय्या बचदर होते एन अख़दन, काहे कि और अइय्या भी बचे होले आलर कि मोबाइल तो 24 घंटा ख़ेक्खा ती अम्बरई मला, खाली एन्देर ननोर खाली, कछनखरआ चितारअनर। पर नीम अख़दर, नाम अख़दत का नाम एन्देर ननोत बचआ चितारअदत, है मला। एन्ने भी, ईद भी दव एग्जाम्पल रहचा, ईद सक। सक्कन नाम एकासे मुंजा सकदत संगी बगरो, निम्है गुसन ओन्टा मेरी के आइडिया रई तो कमेंट नना। सक नन्नन नाम एकासे मुंजा ओंगदत। इदी के आइडिया रई तो कमेंट नना तेंगा। ई सक गही जे बीमारी रई अदिन नाम एकासे मुंजा ओंगदत। एन्दराम चांस लग्गी का मल लग्गी। मुंजा ओंगोत का पोल्लोत मुंजा। सक गही न, सक वाला चीज। सक नन्ना कत्था। मुंजरो का मल मुंजरो एकाल। ये एकाने सक्कन दूर नना ओंगदत। अदिन कमेंट नना तेंगा तो। और फिर नाम इन्ना ता मेन्ता एरोत। है मला? तो निम्है गुसन एन्दराम आइडिया रई होले कमेंट नना। सक एंगा तो हाँ, नीलमणि बआ लगी कि हाँ सर, बहुत सक मनी एंग्है हूँ नन्नर। तो इदिन मुंजना के एन्दराम तरीका। अलमोन कुजूरस तो बआलदस कि सक गही दवा हूँ मल्ला और सक गही इलाज हूँ मल्ला। महावीर उराँवस बआलदस कि मल मुंजरो। तो फिर एरा कद निम्है ढेरे बग्गे संगी बगर की बारी की इकला हूँ मल मुंजरो। मल ओंगोत सर, विश्वास नन्ना चाहिए बअर कनर। सुषमा गही तो अक्कुन सुषमा एकासे बआ लगी का, एन्दरिम ट्रेनिंग ती मल हनी बरआ ओंगिया तो एड़पा तरा गही असन सक बड्डरा केरकी जा। तो जैसी बात रई सक मुरुक धरी नन्नर। विनोद पन्नास बअर कदस कि मुंजना गही तरीका मल्ला पता, तो तेंगा नीन सर एन्ने बअर कदस। तो गुचा एन एन्दरा घोखदन कि सक गही तरीका मुंजना गही सबसे बेस्ट और आसान तरीका एन्दरा रई से तेंगदन। केतनो नीन गोसारका रअदस करे, या तो केतनो एन्दराम भी रई, तो हुरमी तो कत्था आजकल मनी काली संगी बगरो सक नन्नर अदिन मुंजना गही सबसे बढ़िया तरीका रई कि आसी गने कत्था कछनखरआ। आसी गने कत्था कछनखरआ, दव से कछनखरआ, बढ़िया से आसी गने कत्था कछनखरआ, है मला। तो आ सक गही नजरिया निंग्है अपने आप मुंजरो कालो आस, है मला, जे अख़ए काली। प्रियंका कुमारी बआ लगी होरमारिन पॉजिटिव सोचना मनो। आ कत्था भी रई, लेकिन फिर भी एरर की, नहीं तो हो सके निंग्है गने किम बरचर और फिर चोरी नना केम चइल केरर। एन्दराम खड़ार की। और पॉजिटिव सोचना मनो होले तनी सुना सक गही हनी नजरिया जे दूर मना सकी है मला। और एन बअदन कि सक अगर चीजन मुंजना रई, तो नमा गे बग्गे से बग्गे कत्था कछनखरना मनो अबड़र गने, होले जे सक रहत रई मला, आद हुरमी खतम मनो कालो। नेखा गने, नेखा मइय्याँ सक लगी, आसी गने, आसी मइय्याँ बग्गे से बग्गे कछनखरआ होले। और नीलमणि बआ लगी कि सोच सही मन्ना चाहिए, फिर बाकी बात हुरमी ठीक रई, है कि मला? हाँ, दव कत्था रई ईद भी। एरा संगी बगरो, आलर सोच तेम कोहा मन्नर, है मला? सोच घोख तेम आलर कोहा मन्नर। अगर निंग्है सोच रई कि एन कोहा मनोन, अगर निंग्है सोच रई एन कोहा परदर के एक आलम हेलीकॉप्टर हेंदोन, होले नीन हेलीकॉप्टर हेंदा ओंगे पोल्ले संगी बगरो, लेकिन स्कॉर्पियो जरूर हेंदे। अगर आ बग्गे कोहा टारगेट उइये होले। तो सोच घोख कोहा उइया, होले आद एन्देर मनो कालो नीन, जैसे सोच उइया के शक जन नन्ना मल उइया, होले आद पॉजिटिव उइया। तो शक गही इदिन मुंजना गे हुरमी ती बेस तरीका इदिम रई कि आबड़र गने कत्था नन्ना होले कम से कम निंगा करे लग्गा लगी आस करे आस मइय्याँ आस बेंजा डेगा केरकस, ईद शक लग्गा हेलरकी। तो कम से कम आसी करे नीन ई टॉपिक नू या तो एन्दराम भी टॉपिक नू 1 से 1.5 घंटा कछनखरआ। बाओरिन बाचिया सर। तेंगा तेंगा नलख नन्ना चाही। हाँ, जैसी बात रई, बाओर बाचा एन्देर, बाओर एन्देर मा बओर, खाली एड़पा नू तेंगा कि ई नलख नना हेलरकदन, आ नलख नना हेलरकदन, और फिर उसके बाद बिंदास रआ। और शक नन्दर तो आसी गने टाइम मतलब स्पेंड नना अबड़र गने तनी मनी, होले अबड़ा हुरमी शक निम्है दूर मनो कालो, हुरमी मुंजरओ कालो। आसी गने कत्था ननोर या एन्दराम भी होले आद अपने आस एकासे रअदस, एकासे मल्लर, अबड़र पता चलरओ कालो, है मला। कम से कम 1-1.5 सप्ताह भी कछनखरकर मतलब समझ नू चिल बरओ आस एकासे रअदस, एकासे मल्लर, फिर हुरमी शक खतम। जैसे कि ई टीप नू अक्कुन नाम एकासे ईरकत, आस जे रअदस झगड़ूस रअदस, आस शक हनी, जे हनी बुधनी रहचा, शक न हनी नंजा, और झगड़ूस खिसारस और चइल केरस। लेकिन ई और एन्देर नंजस भटकरते भटकरते फिर केच्चस केरस। अब इसन एन्देर मंजा, अगर एकटी आस बढ़िया से कत्था ननोस पक्किन, अदिन बओस पक्किन कि नीन जे शक नंदी अन्ने एन्दरा हूँ अन्ने मल्ला, और बढ़िया से समझोस पक्किन, बढ़िया से कत्था कछनखरोस पक्किन, या तो आस जे अत्रा कालर की सुमरी गही एड़पा तरा हेड़ेम जेड़ेम मंजका कुद्दलियस, आ एड़पा नुम हेड़ेम जेड़ेम मनोस पक्किन, बस हुरमी टेंशन खतम, हुरमी रहचा। लेकिन तन्नी सुना इसन गलतफहमी की वजह से एन्देर मंजा केरा, इबड़र गे दरार मंजा केरा और आस गही जिंदगी पूरा बेकार मंजा केरा और ईद इतरा इसन बढ़िया से एड़पा नू रहचा। तो ईद तनी सुना गलतफहमी रहचा, अदिक चक्कर नू इबड़र गही एकासे जिंदगी छतर छितिर मंजा केरा। तो ई सब टीप ती नमा गे सिखरना बरी है मला। और गुचा नाम इन्ना ता इते कुना 20 गो जे मेन्ता रई अदिन नाम एरदत और अख़ना गे चिहुट नन्दत। तो इन्ना ता टीप ता नाम एरदत मेन्ता। अक्कुन एन तिंकन अबड़ा तिम रई संगी बगरो, एरा इसन हुरमी ती ओरेन रई। बुधनी झगड़ूसी नेखय गने शक नना लगिया। बुधनी एन्देर ननोर अदिन तेंगा चिआ होले शक मल मनोर। तो अरे आलर तो शक ननोर दिम, अबड़र गही कोई हन्नी मल्ला। बस अपना एड़पा तरिन खाली नीम एन्देरम भी नलख नना कादर मला, एड़पा तरिन तेंगा का एम ई नलख नना कालदम यो, ई नलख नना कालदम बा, ई बग्गे लेट मनो कालो, ई बग्गे देर मनो कालो। विकास बआलदस शक नन्ना कोहाँ बीमारी हिके सर बआ हेलरकदस। जैसी बात रई सच में, खाली एड़पा तरिन जगरा उमरा बस दव पुत बेरी से लेट मंजा इन्ना बअदस। कोई बात मा, नीन ढेरे गेच्छा सफर नंजका रअदय तो चलरओ। दव पुत बेरी, उसमें बाहर किरी। तो अबड़ार को आलर अदिस लेना देना मल्ला, नीम खाली बस एड़पा नू तेंगर की एन्दराम भी नलख नना। चले गुचा, अब ओन्टा पहला नंबर की मेन्ता उतारा नन्दत, फिर नाम लास्ट नू तनी मनी डिस्कशन ननोत है मला। पहला नंबर रई, बुधनी झगड़ूसी नेखय गने शक नना लगिया। ऑप्शन रई मंगरी गने, सुमरी गने, बुधुआस गने या बिरसी गने। इसन मनो कालो सुमरी मनो कालो संगी बगरो, सुमरी है मला, सुमरी मनो कालो, म रई सुमरी, सुमरी एन टूड़चका रअदन, मकिन मनो कालो इसन सुमरी। तो बुधनी झगड़ूसी नेखय गने शक नना लगिया, कमेंट नना संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, सुमरी गने, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। ई दिम मेन टॉपिक रहचा संगी बगरो, मेन मेन इबड़ा दिम हके। जैसे अक्कुन एरा अक्कुन, अरे अक्कुन बुधनी झगड़ूस नेखा गने शक नना लगिया। इदी इम्पोर्टेंट क्वेश्चन हके संगी बगरो, है मला, इदी इम्पोर्टेंट क्वेश्चन हके। इसन सोमरी एकटे मिस्टेक से टूड़ा केरकी, लेकिन सुमरी एन्ने मनो कालो संगी बगरो, सुमरी। है मला, तो बुधनी झगड़ूस नेखा गने शक नना लगिया, तो सुमरी गने शक नना लगिया, ईद मनो कालो मानिम उतारा, है मला। अकय दव निम्है जामुर की मानिम उतारा बरचा, अन्नेम दूसरा नंबर नाम एरदत गुचा, दूसरा नंबर रई, टुम्पस नेखा ख़द्दस रहचस, टुम्पस नेखा ख़द्दस रहचस। ऑप्शन रई, बुधुअस गही, मंगरस गही, झगड़ूस गही, सोमरस गही। तो टुम्पस नेखा ख़द्दस रहचस, बुधुअस गही, मंगरस गही, झगड़ूस गही, सोमरस गही। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना, एन्दरा मनो कालो, टुम्पस नेखा ख़द्दस रहचस। झगड़ूस गही, बुधुअस गही, मंगरस गही, झगड़ूस गही, सोमरस गही। तो अकय दव एरर कदर निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। एरर कदन C बरआ लगी, विनोद पन्ना ब्लॉग झगड़ूस गही। अकय दव मानिम उतारा बरआ लगी, टुम्पस नेखा ख़द्दस रहचस। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो झगड़ूस गही, जेक निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी। जगरामस गही भी C बरआ लगी, अकय दव मानिम उतारा। अन्नेम मून्द नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, तीसरा नंबर। टुम्पस तम्बस गे कोड़ा ती ढिबा ओन्द्रआ की एवंदा ढिबा चिआ बिद्दियस। टुम्पस तम्बस गे कोड़ा ती ढिबा ओन्द्रआ की एवंदा ढिबा चिआ बिद्दियस। ओन्द थैला, मून्द थैला, ओन्द हौड़का, पंचे हौड़का। ई तीसरा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नन्ना रई। टुम्पस तम्बस गे कोड़ा ती ढिबा ओन्द्रआ की एवंदा ढिबा चिआ बिद्दियस। ओन्द थैला, मून्द थैला, ओन्द हौड़का, पंचे हौड़का। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ओन्द थैला। विनोद पन्ना ओन्द थैला बअर कदस, प्रियंका गही झगड़ूस गही। अकय दव मानिम उतारा रहचा ओन्द थैला। ई बरआ लगी निम्है जामुर संगी बगरो, अकय दव मानिम उतारा रई ओन्द थैला। तो अकय दव निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी, तम्बस गे एवंदा पैसा चिआ बिद्दियस, तो ओन्द थैला A मनो कालो, जेक निम्है जामुर गही मानिम उतारा रई संगी बगरो, इदी मानिम उतारा मनो कालो A, ओन्द थैला। और तंग्यो गे एवंदा चिआ बिद्दियस संगी बगरो, तंग्यो गे एवंदा चिआ बिद्दियस। तम्बस गे तो ओन्द थैला चिआ बिद्दियस, लेकिन तंग्यो गे एवंदा चिआ बिद्दियस। कमेंट ना, तंग्यो गे एवंदा चिआ बिद्दियस। टुम्पस तम्बस गे ओन्द थैला चिआ बिद्दियस और तंग्यो गे तंग्यो गे एवंदा चिआ बिद्दियस। स्पीड कमेंट नना। तो तंग्यो गे ओन्द हौड़का चिआ बिद्दियस संगी बगरो। C इदी ही उतारा मनो कालो, ओन्द हौड़का, मा तंग्यो गे ओन्द हौड़का चिआ बिद्दियस, है मला। अन्नेम नाम चौथा नंबर एरदत संगी बगरो, चौथा नंबर नाम एरदत गुचा, बुधनी नेकन बाचा, हूँ बेगर नथु गही घोड़ोन बेस धरके, मला होले घोड़ो सुमरी गही बटकी तरा बोंगो कालो। ईद तनी कुना इम्पोर्टेंट मेन्ता रई संगी बगरो, ईद भी इदिन भी तनी कुना ध्यान उइके। बुधनी नेकन बाचा, हूँ बेगर नथु गही घोड़ोन बेस धरके, मला होले हूँ घोड़ो सुमरी गही बटकी तरा बोंगो कालो। झगड़ूसिन बाचा, सोमरासिन बाचा, टुम्पासिन बाचा, मंगरासिन बाचा। ईद चौथा नंबर तनी सुना इम्पोर्टेंट रई। बुधनी ने बाचा, हूँ बेगर नथु गही घोड़ोन बेस धरके, मला होले हूँ घोड़ो सुमरी गही बटकी तरा बोंगो कालो। नेकन बाचा, झगड़ूसिन, सोमरासिन, टुम्पासिन, मंगरासिन। पाँचवा गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगरो। एरा हेलरकदन जामुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो टुम्पासिन महावीरासिन बरआ लगी। जगराम उराँव टुम्पासिन बअर कादस अकय दव। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो टुम्पासिन, जे निम्है जामुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। ईद तनी सुना इम्पोर्टेंट रई संगी बगारो, है मला। चौथा नंबर, बुधनी नेकन बाचा, हूँ बेगर नतु गही घोड़ोन बेस धरके मला होले हूँ घोड़ो सुमी गही बटकी तरा बोंगो कालो। नेकन बाचा तो टुम्पासिन बाचा, है मला। टुम्पस एन्देरगे कि तम्बस गही कुक्क मइय्याँ घोड़ो एरका रहचस, और ची हो हो चल घोड़ो चल नना लगियस, है मला। ख़ने तंग्यो बाचा। अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत संगी बगारो, पाँचवा नंबर एरदत नाम, एन्द्रन एरर की झगड़ूस गही खीस रूसी नू बदलारा केरा। एन्द्रन एरर की झगड़ूस गही खीस रूसी नू बदलारा केरा। बुधनी गही चाली एर्रनन, बुधनी गही कत्था बानन, बुधनी गही बलिन ढा ढूरा कोड़हे मुच्चनन, और एन्द्रा हूँ मला। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्द्र मनो कालो कमेंट ना। एन्द्रन एरर की झगड़ूस गही खीस रूसी नू बदलारा केरा। बुधनी गही चाली एर्रनन, बुधनी गही कत्था बानन, बुधनी गही बलिन ढा ढूरा नन्तेम मुच्चनन, और एन्द्रा हूँ मला। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्द्र मनो कालो कमेंट नना रहचा। पाँचवा नंबर एरा हेलरकदन जमुर गही C बरआ हेलरकी रई। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो निम्है जमुर गही एरा हेलरकदन एन। पाँचवा गही C मनो कालो संगी बगारो। तो आस गही जे रूसी रहचा आद खीस नू बदलारा केरा। विकास उराँवस गही छठा गही C। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो C मनो कालो। एन्द्रन एरर की झगड़ूस गही खीस रूसी नू बदलारा केरा, तो बुधनी गही एकदम ढाढूर बलिन मुच्चनन एरर की आस गही दिमाग खराब मंजा केरा। मतलब रोसका तो रहचा दिम लेकिन खीस नू बदलारा केरा, है मला। अन्नेम नाम एरदत मुन्द जगराम उराँवस B नना हेलरकदस, B मल मनो कालो, इदी गही C मानिम उतारा मनो कालो, है मला। अन्नेम नाम छठा नंबर एरदत संगी बगारो, झगड़ूस सड़क किनारे एन्द्र गाड़ी नू उक्कियस। झगड़ूस सड़क किनारे केरस दरा एन्द्र गाड़ी नू उक्कियस। टरक, रेलगाड़ी, टेम्पू, अड्डो गाड़ी। एन्द्र गाड़ी नू उक्कियस। झगड़ूस सड़क किनारे केरस दरा एन्द्र गाड़ी नू उक्कियस। छठा नंबर गही मानिम उतारा नना, झगड़ूस सड़क किनारे केरस दरा एन्द्र गाड़ी नू उक्कियस। टरक गाड़ी, टेम्पू, अड्डो गाड़ी। महावीर उराँवस बरआ लगी टेम्पू गाड़ी। और विकासस गही, विकास छठा गही उतारा नना संगी बगारो, छठा गही। तो छठा गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, छठा गही मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगारो, इदी गही मानिम उतारा मनो कालो C। झगड़ूस सड़क किनारे केरस दरा एन्देर गाड़ी नू उक्कियस, तो टेम्पू गाड़ी नू उक्कियस, है मला। एन्देर नू उक्कियस, तो टेम्पू गाड़ी नू। सुकुल दव पुतबेरी बअर हेलरकदस, दव पुतबेरी। जगराम उराँव ई नंबर चिआ की कमेंट ननके होले एंगा बुझुरआ गे दव मनो। ख़ोख़ा ख़ोख़ा कमेंट बरआ लगी, अन्ने लग्गा लगी। सातवाँ नंबर एरदत संगी बगारो गुचा, सातवाँ नंबर एरदत नाम, झगड़ूस गही संगेर एन्देर नलख नना लगियर। झगड़ूस गही जे संगेर रहचर अबड़र एन्देर नलख नना लगियर। मंडी बितआ लगियर, एड़पा कमआ लगियर, रिक्शा चलबआ लगियर, या D एन्देर नलख हूँ मल नना लगियर। सातवाँ नंबर रई, झगड़ूस गही संगेर एन्देर नलख नना लगियर। ऑप्शन रई, मंडी बितआ लगियर, एड़पा कमआ लगियर, रिक्शा चलबआ लगियर, या एन्देर भी नलख मल नना लगियर। सो, अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन संगी बगारो। आनंद उराँव 7 गही C बरआ हेलरकी रई। तो अकय दव संगी बगारो मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो रिक्शा चलबआ लगियस, है मला। हनी झगड़ूस गही जे संगेर रहचस एन्देर नलख नना लगियस, तो रिक्शा चलबआ लगियस। ईद भी तनी सुना इम्पोर्टेंट रई, ईद भी तनी दव मेन्ता रई संगी बगारो, एन्देर नलख नना लगियस, तो रिक्शा चलबआ लगियस। अन्नेम नाम आठवाँ नंबर एरदत संगी बगारो, आठवाँ नंबर नाम एरदत इन्ना गुचा, आठवाँ नंबर भी तनी इम्पोर्टेंट विषय रई संगी बगारो, इदिन दव कुना मेनके, आठवाँ नंबर एरा होले इसन, बचआलदन एन। अरे तनी मनी लग्गन अखरना हुरमी एड़पा ता रीति दिम तली। केंतेर चलरी मुड़न नखरई दिम। औंगे एड़पा हरिछाना दव मल्ली, एन्ने ने बाचा। महावीर उराँव रेक्सा चलबआ लगियस, मानिम उतारा, टुम्पस, झगड़ूस, झगड़ूस गही संगेस, बुधनी। अरे तनी मनी लग्गन अखरना गा हुरमी एड़पा ता रीत दिम तली। केंतेर चलकी मुड़न खाई दिम, औंगेम एड़पा हरिछाना दव मल्ली, एन्ने ने बाचकी रहचा। प्रियंका कुमारी रेक्सा चलाबआ लगियर। हाँ, एन्देर नलियर रेक्सा चलाबआ लगियर। अके दव 8 गही उतारा नना संगी बगरो, विनोद पन्ना C बरआ लगी 8 गही, सुषमा झगड़ूस गही संगेस, एड़ोर झनर गही C बरआ लगी, फिर नीलमणि अंशु C रई, और विकास 8 गही C बरआ लगी, और महावीरस गही भी झगड़ूस गही संगेस। ईद भी तनी इम्पोर्टेंट विषय रई संगी बगरो। 8वाँ नंबर एरा इसन, अरे तनी मनी लग्गन अखरना गा हुरमी एड़पा ता रीत दिम तली। मतलब केतेर चलकी तनी मनी तो टकरा, हनी मुड़न नखरई दिम मने बलड़ारई दिम। औंगेम एड़पा हरिछाना दव मल्ली, एन्ने ने बाचा, एन्ने बाचा टुम्पस, झगड़ूस, झगड़ूस गही संगेस, बुधनी। तो इदिन बाचा झगड़ूस गही संगेस। ईद भी तनी दव मेन्ता रई संगी बगरो, ईद भी इम्पोर्टेंट विषय रई। ने बाचकी चा तो झगड़ूस गही संगेस। तो इदिन तनी सुना मेद्दोन उइके ले होके। तो इया अक्कुन आठ गो नू कम से कम चार पाँच गो मेन्ता रहचा जे इम्पोर्टेंट विषय रहचा संगी बगरो, है मला? अन्नेम नम मुन्द एरदत गुचा। 9वाँ नंबर एरदत। 9वाँ नंबर रई, झगड़ूस गे तंग्है संगेस एन्देर नलख चिताचस। झगड़ूस गे तंग्है संगेस एन्देर नलख चिताचस। 9वाँ नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, झगड़ूस गे तंग्है संगेस एन्देर नलख चिताचस। मंडी बीताना, रेक्सा चबाना, चलकी नन्ना, कि एन्देर नलख हूँ मला। 9वाँ नंबर रई, झगड़ूस गे तंग्है संगेस एन्देर नलख चिताचस। मंडी बीताना, रेक्सा चलाबाना, चलकी नन्ना, कि एन्देर नलख बगरो। चाँड़े चाँड़े उतारा नना, स्पीड उतारा नना, निम्है स्पीड उतारा बरना चाही, तब और दव लग्गो। 9 नंबर, रेक्सा चलाबाना, सुषमा गे बरआ लगी। 9 गही B बरआ हेलरकी रई। एरा हेलरकदन। अकय दव संगी बगरो निम्है मुरुख दव कुना तैयारी रई, है मला, ने हूँ गलती आंसर चिआ अम्मा चिदर। होरमर गे अख़आ लगदन कि कुँड़ुख़ नू 100 गो मेन्ता रओ, ओन्टा मेन्ता 3 नंबर गही रओ, यानी 300 नंबर रओ, 300 नू 300 नीम नंबर ओन्दरो, है मला। एकदम निम्है तैयारी अकय दव रई एकदम। एस्तेम भी मेना चा, पुष्पा राज झुकेगा नहीं वाला सिस्टम रई निम्है गुसन एरा हेलरकदन। सोनिया तिर्की बअर की सर धुंधरा एथरआ हेलरकी रई। हाँ, मानिम धुंधरा तो एथरआ हेलरकी रई, पहें एंग्है सड्डन मेनर की उतारा नन्ना की चिहुट नना संगी बगरो। और जितना हो सके क्वालिटी नीम निम्है तंगआ बढ़वा के मोबाइल ता। और एरदत नम गुचा इदी ही 9वाँ नंबर गही मानिम उतारा मना कालो संगी बगरो। झगड़ूस गे तंग्है संगेर एन्देर नलख चिताचस। हाँ सर, कोशिश रओ। विनोद पन्नस बअर की हाँ सर, कोशिश रओ। एंग्है दुआ 100% नू 100% रई, है मला। नू 200% बोल तो 200% भी रई। और निम्है भी बचना करे ना, अकय खुसमारआ हेलरकदन, काहे कि निम्है एकदम अकय दव बचना रई, अकय दव तैयारी रई, है मला। अकय दव नेखा हूँ तो गलत आंसर बरआ मा बरई, होरमर गही सही आंसर बरई एकदम। अकय दव रई एकदम मानिम। अन्नेम नम गुचा 10वाँ नंबर एरदत। रेक्सा उर्बस झगड़ूसिन एन्देर गे पइतारआ लगियस। रेक्सा उर्बस रअदस आ झगड़ूसिन एन्देर गे पइतारआ लगियस। रेक्सा सफा उइया लगियस औंगे, उर्बस गही मंडी बीता चालिस औंगे, कि रेक्सा भाड़ा पूरा पूरा चिआ लगियस औंगे, या तो एन्दरा हूँ मला। 10वाँ नंबर गही मानिम उतारा एन्दरा मना कालो कमेंट ना। रेक्सा उर्बस झगड़ूसिन एन्देर गे पइतारआ लगियस। रेक्सा सफा सफा उइया लगियस औंगे, B रई उर्बस गही मंडी बितआ लगियस औंगे, और C रई रेक्सा भड़ा पूरा पूरा चिआ लगियस औंगे, और D रई एन्दरा हूँ मला। 10वाँ नंबर ही मानिम उतारा नना। 13 कदन जमुर गही उतारा बरआ लगी। तो अकय दव संगी बगरो निम्है जमुर गही एरा हेलरकदन एकदम मानिम उतारा बरआ लगी है मला। सुनिया तिर्की गही C बरआ लगी। 10वाँ नंबर रई, रेक्सा उर्बस झगड़ूसिन एन्देरगे पइतारआ लगियस, तो रेक्सा सफा उइया लगियस औंगे, उर्बस गही मंडी बितआ लगियस औंगे, और C रई, रेक्सा भड़ा पूरा पूरा चिआ लगियस औंगे, और एन्दरा हूँ मला। हाँ, सफा हूँ उइया लगियस आ कत्था गा रई दिम पहें, लेकिन इदी ही निकिम सफा उइयोर खाली होले हनी जबड़ा मालिकर उरा बड़ा थोड़ी ना खुश उइयोर, खुश रओर। मतलब बग्गे नम्है इया काला हेलरकी रई। का एन्दरा पैसा ख़क्खरआ लगी तो हुरमी ठीक रई। है मला इया काला लगी। हाँ, बअर कदस के तैयार नता 100 ने 100 बरना ही चाहिए, एकदम मानिम 100 ने 100 बरनम चाहिए। और निम्है चेलियो बरओ संगी बगरो एकासे का एन एरा हेलरकदन कि नीम डेली डेली दव कुना बचआ हेलरका रअदर। और अगर एन हनी किताब ते एन मतलब एक नंबरिया एका ते मोंदरका रअना होले एन बओन कि नीम रट्टा लौचकादर होते, ईद एंग्है अपने से क्वेश्चन कमचका हकी, और निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। हाँ, रेक्सा हूँ बढ़िया उइया लगियस, लेकिन मतलब मेन चीज अइय्या हनी पुथी नू भी टूड़का रई, का झगड़ूसिन एन्देरगे पत्ता लगियस मालिकस, तो नेतकी मुल्ला भाड़ा चिआ लगियस, पूरा पूरा भाड़ा चिआ लगियस, औंगे पत्ता लगियस, है मला। हाँ, रेक्सा भाड़ा पूरा चिआ लगियस, है मला। औंगे मालिकस आसिन पसंदआ लगियस। चले, अन्नेम गुचा नाम आगे एरदत। एन्ने अगर निमा गे डाउट लगो संगी बगरो होले निमा गे एन्नेम बअना रई। अक्कुन बाचकर हने देखी पूरा पूरा सारांश उरखी है मला। मा बओर होले डाउट नुम रह कालो। इसीलिए बअना रई कि रेक्सा सफा सफा उइया लगियस। ई कत्था भी रई उइया लगियस, है मला, उइया लगियस। इया कोई डाउट मल्ला। उर्बस गही मंडी बितआ लगियस, मा आस गे तो मंडी मा बितआ लगियस। इया डाउट लेखा रहचा, इया तो एको डाउट मल्ला। और D number नू तो एन्दरा हूँ मल्ला, इया भी एको डाउट मल्ला, लेकिन इया A और B नू डाउट रहचा, अदिन नीम बाचकर अकय दव कत्था रई। अकय दव ठीक रई, होरमर अपन से जे बग्गे मेहनत ननर बालदर मा नीम 100% चिआ, होले आद निम्है अपने मानिम और एकदम एक नंबर दव मनो कालो, है मला। गुचा आगे एरदत नाम, नन्ना नन्ना बचआ लगदर पहें, मगर इसन बरअर की निम्है हुरमी एक दूसरा की होरमर की कत्था तो ओन्टा मना लगी मा, ओन्टा मिलरआ लगी मा, इदिम हुरमी ते दव कत्था रई, यानी डिस्कशन लेखा मना लगी मा। एन इसन पुथी मोंदरा हेलरकदन, अब बचआ हेलरकदन तो रट्टा रटावल मा नना हेलरकदन। मतलब ऐसा हनी मिक्सिंग नना चालदन कि निमा गे खीरी एकदम रट्टा जैसा मना काला लगी, है मला, मतलब बुझरआ काला लगदन। खराब हूँ मल मना लगिया। अन्नेम नाम गुचा एरदत, हाँ, खराब हूँ मल मना लगिया आस गही रेक्सा। आगे एरदत नाम, टिम्पू गही एन्दरा खोटरा किरकी रहचा। टिम्पू गही एन्दरा खोटरा किरकी रहचा। खन्न, चका, खोखा तरता बिल्ली, मुन्दभारे ता बिल्ली। तो टिम्पू गही एन्दरा खोटरा किरकी रहचा। टिम्पू गही एन्दरा खोटरा किरकी रहचा, खन्न, चका, खोखा तरता बिल्ली, मुन्दभारे ता बिल्ली। तो 11 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना रई जमुर गे। टिम्पू गही एन्दरा खोटरा किरकी रहचा, तो खन्न, चका, खोखा तरता बिल्ली, मुन्दभारे ता बिल्ली। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना रई। टिम्पू गही एन्दरा खोटरा किरकी रहचा। तो 11 गही D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। मुन्दभारे ता बिल्ली हूँ बरआ हेलरकी रई, ख़ोख़ा ता बिल्ली हूँ बरआ लगी, मुन्दभारे ता बिल्ली हूँ बरआ, महावीरस गही मुन्दभारे ता बिल्ली बरआ लगी। अब विनोदस गही 11 गही B बरआ लगी, चका। तो इया कटी ओन्टा दो झना गड़बड़रका रई एरालदन संगी बगारो। तो टीम्पू गही एन्दरा खोटरा केरकी रहचा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो, है मला, C मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। ख़ोख़ा तरता बिल्ली खोटरा केरकी रहचा, हिन्दी भोजपुरी मानिम उतारा बरआ लगी एरालदन एन। आसी ख़ोख़ा तरला बिल्ली खोटरा केरकी रहचा, अब रेक्सा पीछे तरले काला की ठोकचा चिच्चा, तो आगे तरले एकासे खोटरो कालो। नीम भी एरा तनी सुना। तो टीम्पू गही एन्दरा खोटरा केरकी रहचा, तो ख़ोख़ा तरता बिल्ली रहचा, आदिम खोटरा केरकी रहचा, है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो, ख़ोख़ा तरला बिल्ली खोटरा केरकी रहचा। अन्नेम नाम 12 नंबर एरदत संगी बगारो गुचा, 12 नंबर एरदत नाम। रेक्सा गही एका चका एसरा केरा। रेक्सा गही एका चका एसरा केरा। प्रियंका बआ लगी 11 गही मुन्दभारे ता बिल्ली, मुन्दभारे, ख़ोख़ा तरता बिल्ली मनो कालो। है मला, ख़ोख़ा तरता बिल्ली मनो कालो। अदिन हूँ नाम एरदत गुचा 12 नंबर एरदत संगी बगारो, 12 नंबर, रेक्सा गही एका चका एसरा केरा। रेक्सा गही एका चका एसरा केरा। मुन्दभारे ता, ख़ोख़ा तरता और तीना तरता और डेब्बा तरता। रेक्सा गही एका चका एसरा केरा। रेक्सा गही एका चका एसरा केरा, मुन्दभारे ता, ख़ोख़ा तरता, तीना तरता, डेब्बा तरता। A बरआ लगी, B बरआ लगी, B बरआ लगी, A बरआ लगी, A बरआ लगी एरालदन एन। तो 12 नंबर गही संगी बगारो एन्दर मनो कालो, स्किप रओ महावीर उराँवस ईस मल लगोन बअर करदस, आस स्किप उइयोस इदी गही मेन्ता। जगराम उराँवस गही A बरआ लगी, मुन्दभारे ता, मतलब नेकिम भी लगवा भी एरा हेलरकदन, एरा हेलरकदन तो अबड़ा मतलब हन्नी नू लगवा हेलरकदन, मतलब तुक्का लआ हेलरकदन, एरा हेलरकदन इया, है मला। का रेक्सा गही एका चका एसरा केरकी रहचा, तो अबड़ा तुक्का लआ हेलरकदन, एरा हेलरकदन एन। 11 गही मनो कालो नम्है C मनो कालो है, मतलब ख़ोख़ा तरता बिल्ली एसरा केरकी रहचा, 11 गही। सुषमा टोप्पो घोखा लगी। आ एरा हेलरकदन जमोर इसन मतलब रेक्सा गही एका चका एसरा केरकी रहचा तो होरमर तुक्का लआ हेलरनर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। रेक्सा गही एका चका एसरा केरकी रहचा तो इदी गही मानिम उतारा मनो D मनो कालो, डेब्बा तरता एसरा केरकी रहचा, है मला, डेब्बा तरला एसरा केरकी रहचा। है मला, तो रेक्सा गही एका चका एसरा केरकी रहचा, तो ई डेब्बा तरता चका एसरा केरकी रहचा। है मला, अब नीम तेंगा कमेंट नना संगी बगारो कि डेब्बा एकदा ख़ेक्खन बअनर, डेब्बा एकदा ख़ेक्खन बअनर, दायाँ ख़ेक्खन बअनर कि बायाँ ख़ेक्खन बअनर, इदिन तेंगा तो। दायाँ ख़ेक्खन बअनर कि बायाँ ख़ेक्खन बअनर डेब्बा। उराँव लेफ्ट, लेफ्ट बअर कादस। और रमनी बायाँन बअर केरी, बायाँ, बायाँ ख़ेक्खन बअर काना। और दायाँ हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। और बायाँ ख़ेक्खन बरआ केरी। चले। बायाँ, अकय दव, इदिन बुझुरना रई संगी बगारो कि डेब्बा एकदन बअनर, तो बायाँ ख़ेक्खन बअनर संगी बगारो, मंडी ओन्दत अदिन एन्देर बअनर, अदिन बअनर तीना, है मला, अदिन एन्देर बअनर तीना। तो इदिन तनी सुना याद उइना रई है मला। गुचा नाम अन्नेम आगे एरदत संगी बगरो, मुन्द एरदत 13 नंबर, नड्डिया, नड्डिया बग्गही माने तेंगा, नड्डिया बग्गही माने तेंगा संगी बगरो। 13 नंबर गुचा तेंगा, 13 नंबर, नड्डिया बग्गही माने तेंगा। नड्डिया ऑप्शन रई सटरा, बजरारा, खरखिया, दव। 13 नंबर की माने तेंगा संगी बगरो, नड्डिया बग्गही माने एन्देर मनो तेंगा। अकय दव मेन्तर संगी बगरो और अकय सेब्बा भी रई, नड्डिया बग्गही माने तेंगा। सटरा, बजरारा, खरखिया, दव। 13 नंबर की माने तेंगना रई, नड्डिया बग्गही माने एन्देर मनो। 13 की B बअर कादस बिनोदस और जोनस की भी B रई। नड्डिया बग्गही माने एन्देर मनो। तो अकय दव संगी बगरो एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई निम्है एरा हेलरकदन। नड्डिया बग्गही माने एन्देर मनो, तो इदी बगरो B मनो कालो बजरारा, बजरारा अदिन नाम बअदत नड्डिया। ईद भी तनी इम्पोर्टेंट बेसे रई संगी बगरो, ई बग्गही माने बुझुरके कालर की होरमर नड्डिया मने बजरारा, है मला, नड्डिया मने बजरारा। इदिन याद उइके, नड्डिया बग्गही माने बजरारा। अन्नेम 14 नंबर एरदत संगी बगरो गुचा, 14 नंबर, रेक्सा चलाबानन अम्बर झगड़ूस एन्देर नलख नना हेलरस। चले, 14 नंबर कमेंट ना, रेक्सा चलाबानन अम्बर झगड़ूस एन्देर नलख नना हेलरस। रेक्सा चलाबानन अम्बर झगड़ूस एन्देर नलख नना हेलरस। बगान नू, एड़पा नू, पेठ नू, एकसा नू मला। तो रेक्सा चलाबानन अम्बर की आस एन्देर नलख नना हेलरस झगड़ूस, अदिन कमेंट नू तेंगना संगी बगरो। 14 नंबर की उतारा कमेंट ना, 14 नंबर की उतारा कमेंट ना संगी बगरो। 14 नंबर की उतारा 13 की B हूँ बरचकी रई एरा हेलरकदन और A हूँ बरआ लगी, 14 की और D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। एकसन हूँ मला एन्ने बरआ हेलरकी रई। तो महावीर उराँवस बअदस मारी नलख बगान नू, विनोद पन्ना बगान नू बअर हेलरकदस अकय दव। तो रेक्सा चलाबानन अम्बर झगड़ूस एन्देर नलख नना हेलरस। तो बगान नू, एड़पा नू, पेठ नू, एकसन हूँ मला। तो इदी गही निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदी गही मानिम उतारा नना हेलरस, A नना हेलरस, बगान नू नना हेलरस संगी बगरो। एसका नलख नना हेलरस, तो बगान नू नलख नना हेलरस। रेक्सा चलाबानन अम्बर झगड़ूस एन्देर नलख नना हेलरस, तो बगान नू नलख नना हेलरस। है मला, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, अकय दव, मुरुख दव कुना बचचकादर नीम संगी बगरो, अकय दव लग्गा लगी। अन्नेम 15 नंबर नाम एरदत गुचा इसन, कया हूँ पयहा मना हेलरा ख़ने झगड़ूस एन्देर नना हेलरस। कया हूँ पयहा मना हेलरा ख़ने झगड़ूस एन्देर नना हेलरस। ऑप्शन रई, कुद्दा कुद्दा झरा ओना हेलरस, कि तेम्बा ओना हेलरस, कि हड़िया ओना हेलरस, का एन्दरा हूँ मल नना लगियस। तेंगा। तेम्बा तेम्बा ओना मोख़ा हेलरस। कया हूँ पयहा मना हेलरा ख़ने आस झगड़ूस एन्देर नना हेलरस। कुद्दा कुद्दा झरा ओना हेलरस कि तेम्बा ओना हेलरस। तेंगा, तेम्बा ओना हेलरस का हड़िया ओना हेलरस का एन्दरा हूँ मला। तो 15 नंबर की उतारा कमेंट नना। तो अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन, जब तेम्बा तेम्बा ओना हेलरस। हाँ, अकय दव मानिम उतारा बरआ लगी निम्है। जब कया हूँ पयहा मना हेलरा ख़ने झगड़ूस एन्देर नना हेलरस, ख़ने झगड़ूस एन्देर नना हेलरस संगी बगरो, तो ख़ने आस नना हेलरस का तेम्बा तेम्बा ओना हेलरस संगी बगरो, मंदिर नू कालर की असन तेम्बा तेम्बा आस ओना हेलरस मंडी गुट्ठी। अन्नेम 16 नंबर एरदत संगी बगरो गुचा, 15 गे मानिम उतारा निम्है B बचा। अब नाम 16 नंबर एरदत संगी बगरो, सुमरी एका चंदो नू मंदिर पूजा नना बरचकी रहचा। सुमरी एका चंदो नू मंदिर पूजा नना बरचकी रहचा। सावन, भादो, आषाढ़, चैत। तो सुमरी एका चंदो तेम्बा तेम्बा ओना लेस अकय दा मानिम उतारा रई। 16 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता हिकी संगी बगरो। इन्ना ता लास्ट मेन्ता हिकी ईद विनोद पन्ना चैत बआ हेलरकदस। तो सुमरी एका चंदो नू मंदिर पूजा नना बरचकी रहचा। सावन, भादो, आषाढ़, चैत। 16 गे D बरआ लगी। कमेंट नना संगी बगरो, चाँड़े चाँड़े। 16 नंबर, सुमरी एका चंदो नू मंदिर पूजा नना बरचकी रहचा। सावन, भादो, आषाढ़, चैत। 16 गे A हूँ बरआ लगी एरा हेलरकदन और जगरामस गे D बरआ लगी। तो सुमरी एका चंदो नू मंदिर पूजा नना बरचकी रहचा। रानी ही 16 गे D बरआ लगी। और मधु मिंज गे भी D बरआ लगी एरा हेलरकदन। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो कि सुमरी एका चंदो नू मंदिर पूजा नना बरचकी रहचा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगरो, चैत चंदो मनो कालो, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। और इन्ना ता नम्है मुंजरा केरा, 16 गो मेन्ता रहचा। इते कुना चार पाँच गो मेन्ता इम्पोर्टेंट रहचा संगी बगरो, जे कि एन असन असन तिंकन चिकन की तनी इम्पोर्टेंट बेसे रई। और ई 16 नंबर भी तनी इम्पोर्टेंट बेसे रई, इदिन भी मेदनो ओक्ताके लोके। और एरा संगी बगरो, ई खीरी ते नमा गे अख़ना चाही कि आलर मइय्याँ अंधवारी शक मल्ला नन्ना चाही, मल नन्ना चाही। एकासे शक बेसे लग्गी होले आसी गने कत्था कछनखरआ की शक्कन मुंजना चाही। मल तो दव कुना एड़पा एन्नेम बिगड़ारओ कालो। है मला, ई खीरी ते नमा गे अख़ना चाही कि आलर मइय्याँ अंधवारी शक मल नन्ना चाही। एकासे शक बेसे लग्गी होले आसी गने कत्था कछनखरआ की शक्कन मुंजा चिआ मल। और इसानु नम्है इन्ना ता जे शक टीप रहचा, ईद मुंजरा केरा संगी बगरो। तो और अक्कुन नेका गे एन्दरिम डाउट, एन्दराम कमेंट, तो कमेंट नना की मेना। और ओन्द खेवा होरमर लाइक ठोकआ चिआ। कमेंट नना की मेना और एका संगी बगर दिम पुना रअदर होले अबड़ा नम्है टेलीग्राम ग्रुप नू ज्वाइन मना कला। टेलीग्राम ग्रुप नू ज्वाइन मना कला, इया एरदन की ढेर बग्गे संगी बगर पुना पुना PDF तैनर जे नम्है सिलेबस गे रई और अदिन नीम जामोर हटरा की बचदर। जगराम बरकर से एक बार लाइक नना कुँड़ुख़र जे अदिन नीम होरमर खटरा की बचदर, अदी चद्दर नीम टेलीग्राम नू मलकर ज्वाइन होला, इया टेलीग्राम नू ज्वाइन मना कला और टेलीग्राम नू ज्वाइन मना और असन नीम बढ़िया से टूड़ा बचा संगी बगरो हमला। आ ग्रुप कमचका रई नीम इया 200 प्लस आलर रअदर, तो अदी की फायदा गे इया टेलीग्राम नू इया ढेर बग्गे PDF डलचकादस, जे कि नीम चाड़ेम नन्तोन चोन है मला, अइया तनी सुना, हाँ, बग्गे अइया तनी सुना मेन्ता मनो कला है मला, कमआ हेलरकदन केरमे केरमे, बनो होले एन तेंगोन चोन अदी ही। लिटिल आयुष लाइक नंजा चिच्चस। है मला। अमर उराँव बअदस उड़ारी टीप इकला मनो ठीक रई। एन नन्तोन चोन है मला अदिन, अदिन तेंगोन चोन चले, अच्छा नेला तेंगदन चिदन इकला नन्तोन से। कम से कम सवाल कंप्लीट एन कमआ हेलरकदन, मेन्ता कमआ हेलरकदन, कंप्लीट मनो फिर नन्तोन चोन। तनी सुन। तो अदिन सन्नी कुना नू एंगा घोखा गे सोचा गे तनी सुना बेड़ा गे लग्गी दिम मला। और एन्दरा मेन्ता, और इन्ना ईरकर होते संगी बगरो, का अइय्या नीम ईरकर होते इन्ना, एन जे अइय्या शेयर नंजकन, जे वीडियो शेयर नंजकर रहचकन, अइय्या ईरकर कि हिन्दू नू और कुँड़ुख़ नू एकासे व्यवहार, एकासे भेदभाव मनी। अदी चड्डे संगी बगरो नाम टूड़ा बचआ लगदत। अदी संगे संगे एकटी निमन एन बओन संगी बगरो, का अदी संगे संगे नम्है जे संविधान रई मला संगी बगरो, अदिन भी तनी तनी नीम एरा लेवा है मला। जे नमा गे ढेर बग्गे नम्है संविधान छूट चिचकी रई नम्है कुँड़ुख़त गे, जे कि नाम अदिन बलना चड्डे नाम खामोश रहकदत, चुपेम रहकदत, सले मटे रहकदत है मला। तो नम्है संविधान की पुथी एन बओन का जम्मो कुँड़ुख़र जेन टूड़दर बचदर, अबड़ा संविधान की पुथी खेंदा संगी बगरो और बचा नम्है रूल नियम कानून रई अदिन बचा अख़ा, तब नाम एकटी और कत्था कछनखरआ अख़ोत आलर गने एकदम खन ते खन मिलवार की कछनखरआ ओंगोत है मला। कि एन्ने मनी है मला। जैसे कि अक्कुन एन एग्जांपल नू एन तेंगदन चिदन संगी बगरो, का एरा ओन्दुल दिना एम एन्देर मंजा, का ओन्दुल दिना अख़दर की गाड़ी नू की मल्ला काना, गाड़ी नू भरकूट के सवारी गाड़ी दिम नीन लेवा, अइय्या भरकूट के मइय्याँ ओक्कर की मल्ला काना, अइय्या गाड़ी नू मइय्याँ ओक्कर की मल्ला काना। लेकिन एन तेंगदन संगी बगरो का नम्है कुँड़ुख़र की बराती काला लक्कम एम, तो नाम कुँड़ुख़त अख़ते रअदत कि बराती कादत नाम, तो एकासे एकदम मुरुख धरे अइय्या लदरआ के कादत। तो एम अइय्या अन्नेम लदरआ के काला लक्कम पूरा किइय्या मइय्याँ, एकदम पूरा उक्काचकम खचा खच सवारी नू, और आ सवारी नू एन तेंगदन कि एन भी पूरा मइय्याँ मुक्का रहचकन पूरा हीरो जैसा। तो असन मइय्याँ उक्का रहचकम फिर एन्देर मंजा का असन एम काला लक्कम सरात, और असन एन्देर मंजा केरा का पुलिसर छेकचर ले होच्चर। तो पुलिसर छेकचर ले होच्चर, तो पुलिसर छेकचर और आ डलेबरसिन बअर कादर कि कहाँ चल दिया, तो एम बाचकम कि बरात काला हेलरकदम। तो बरात काला हेलरकदम तो असन एन्देर नंजर एमन, एन्देर हूँ मा नंजर कि जाओ बअर की अबड़र तैया चिच्चर। काहे कि ईद नमा गे नियम दिम कमचकर संगी बगरो, कुँड़ुख़र की बरात खचम खाच कानर, तो कालोर अइय्या बरात कालोर खेमा काला सकनर, इय्या कोई दिक्कत मल्ला, एन्ने नियम कमचकर रई। तो एम बाचकम कि सर हम लोग बारात जा रहे हैं, तो उसमें हम लोग का कोई दिक्कत नहीं, बारात में हम लोग का चलता है सर, ऐसे ही हम लोग बारात जाते हैं। तो ये नम्है नियम जैसन दिम कमचका रई कि बाराती जाने समय कितनो जगह आदिवासी को मतलब जाने देना है। तो अदी चलते एन्देर मने और एमन काला चिचका चलते एम अक्कम देखी कत्था कछनखरकम आने मला और खाच बअर के तो आस अख़ते रअदय फिर एन्देर हाल ननोस बअर। तो अदी चलते बअदन का संविधान की पुथी तनी तनी होरमर एरा संगी बगरो, नम्है गे लिए ढेर बग्गे एन्ने एन्ने रूल कमचका रई, नियम कमचका रई, जेत नाम अख़ोत मला, तो एकअम भी कोहाँ छोटे आलर गने नाम खन ती खन मिलवार की कछनखरआ ओंगोत। है मला, इबड़न बचते बचते संविधान की भी पुथी होरमर खेंदा और तनी तनी अदिन बचना रई। एकासे का ओन्टा निमन वीडियो तइकन ग्रुप नू शेयर नंजकन व्हाट्सएप और टेलीग्राम नू दुयो नू, एकासे खड़ना बेसे वीडियो रई। ने ने ईरकादर, ने ने ईरकादर अबड़र यस नू कमेंट नना तो, ने ने ईरकर अबड़र यस नू कमेंट नना तो। सुषमा टोप्पो बआ लगी का अक्कु मल कानर सर, सीट नू खाली कानर। एंगा लगी सुषमा टोप्पो गे एड़पा राँची नू रई होते। आ सुषमा टोप्पो गे एड़पा एंगा लगी होते राँची नू रई होते, इसीलिए अत्रा थोड़ा रईस बेसे आल रअनर, तो भितरे भितरे खाली ओक्का कानर, लेकिन अक्कुन इतरा एन गा गाँव देहात नू रअदन, तो गाँव देहात नू एन खुद एरा एरकदन अपन खन करे, और एन निमन तेंगा लगदन, का काला लक्कन लाइन भी मइय्याँ टांगरका रहचकन है मला। तो एन खुद एन जे रियल चीज रहचा मला अदिन एन तेंगा एरकदन, जे एन्ने घटना मंजकी रहचा उल्ला एम बाचकम कि एन्ने काना रई। तो उल्ला ढेर बग्गे असन कोहाँ संगेर भी उक्का रहचर दादा बगर अबड़र तिंगियर कि नम्है तो आदिवासिर गे एन्ने नियम कमचका रई, का नाम मइय्याँ ओक्का कालोत तो नमा गे छूट बेसे रई। तो इबड़ा थोड़ी इन्द्रिम ननोत। आ तो लिखचका रई, पुथी नू लिखचका रई, एन्ने बअर की तिंगियस, टूड़चका रई। तो जैसे कि रहचा आस बचचका रहचा सन्ने तिंगियस, उल्ला ती एंग्है मेद्दो नू एन्नेम कोरचा केरा कि अरे एन्ने नमा गे इंटरेस्टिंग चीज भी लिखचका रई का, मतलब नाम एन्ने काला सकदत एन्ने। तो हन्ने उल्ला ती एन भी सोचकन कि जैसी बात रई, कम से कम इन्द्राम भी बचदत, अदी संगे संगे संविधान भी बचना नमा गे चाड़ रई, काहे कि नम्है संविधान करे दिम नम्है देश चल रई, राजी चल रई। विनोद पन्ना बअदस मानिम अकय अकय चाड़ रई सर। हाँ, एकदम मानिम। जयग्रामस हूँ केरका रअदस। ठाकुर गोंड, ठाकुर गोंड के एन्दरा रई, थाना। तो राँची तरा, राँची तरा भरवा कुन मा कानर होते अन्ने भरकोट। राँची तरा तो सन दू गो मोटरसाइकिल नू मा कानर, तो बग्गे भर के कहाँ से कालोर? तो इतरा कुन गाँव देहात नू एन्ने चलरते रई। तो आदिम मंजा केरा तो हने बआलदन संगी बगरो कि जितना भी नाम टूड़ू बचुत रअदत होरमर हने निन्ना। तो अदिन बआ हेलरकन। और नेखा गे दिम एन्दराम कत्था इसन नम्है ओन्टा डिस्कशन लेखा नना की कछनखरआ संगी बगरो 5-10 मिनट एन्नेम बेड़ा एन चिदन एन्नेम जे कि जे रियलिटी नू उज्जना की कत्था भी कछनखरदन संगी बगरो तेंगदन है मला जे पुत्थिन तो बचना रई से रई दिम पुत्थिन तो आ तो बचना रई बस खाली परीक्षा पास मना गे। फिर उसके बाद नीम थोड़ी है। तो अदी चलते तनी तनी एन कत्था एन्नेम भी कछनखरदन चिदन तेंगदन जे इम्पोर्टेंट लग्गी अदिन तेंगदन। जैसे अक्कुन लग्गी के संविधान भी बचना चाड़ रई, तो एकाउलम भी एन्दराम नलख भी ननोर तो भी संविधान पूरी हेंदर की इदिन बचना रई नमा गे। नम्है नियम रूल कानूनन अख़ना रई, काहे कि इदी करेम नम्है देश चलरई और नाम केतनो बचदत इदिन अख़ाम अदी चड्डे तनी कुनी कोहाँ आलर रअनर, अबड़र करे कछनखरआ गे हिचकिचिरदत। लेकिन ई कत्था नाम अख़ोत मला तो पूरा खन नू खन मिला के नाम कछनखरआ ओंगोत। एंगा लग्गी ऋषिकेश राज ख़ोख़ा नू वीडियो एरा हेलरकदस, इसीलिए अक्कुन मुरुख धरी कमेंट नंजका रअदस। और नंजका रअदस। और नेखा गे दिम एन्दराम कत्था बअना रई। अच्छा। तो नम्है नेला जैसे अक्कु नम्है जगरामस एन्देर बआ हेलरकदस। चल गुचा और नेला ता टॉपिक भी तेंगदन चिदन संगी बगरो, नेला ता टॉपिक रओ नम्है पैरी ता लूर मलका देवान। एन्देर टॉपिक रओ नम्है नेला पैरी ता टॉपिक रओ लूर मलका देवान। और नेखा गे एन्दराम बअना रई संगी बगरो कमेंट नना। ऋषिकेश राज ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा नना लगदस, लेकिन एरा हेलरदन हुरमी मानी उतारा दिम बरआ हेलरकी रई। नेखा गे एन्दराम जोक कत्था कछनखरना रई। तो गुचा संगी बगरो, नम्है नेला ता टॉपिक रओ, इदिन याद उइके मेद्दो नू, नेला ता नम्है पैरी ता टॉपिक रओ, लूर मलका देवान। हाँ, मतलब पैरी नाम बचओत इदिन 5 से 6 बजे तक लूर मलका देवान। इते इदिन नीम बचआ की बरके। और एका संगी बगर गुसानुम और भी PDF गुट्ठी होले नम्है टेलीग्राम ग्रुप नू शेयर ननके ताकि नम्है कुँड़ुख़र बचआ ओंगोर, है मला। और होरमर गे निमा गे हने जे कुँड़ुख़ नू जे नम्है संगी बगरो 100 नंबर रओ, मला 100 गो क्वेश्चन रओ, 100 नू 100 गो क्वेश्चन नमा गे सही नन्ना रई, 100 नू 100 गो क्वेश्चन सही नन्ना रई और 300 नंबर कुँड़ुख़ नू मोंदरना रई। और इदी गही नंबर जुड़रओ संगी बगरो, है मला। सुषमा टोप्पो बआ लगी ठीक रई सर, दव माखा। विनोद पन्ना दव माखा बआ हेलरकदस, दव माखा। तो 100 नू 100 नंबर, 100 निमा गे सही नन्ना रई और एरा एकदम अकय दव कत्था रई संगी बगरो कि इया नमा गे मुरुख धरी निमा गे एकदम सेब्बा मेन्ता लग्गा लगी एन एरा हेलरकदन, काहे कि निम्है जम्मोर गे एकदम मानिम उतारा नन्दर नीम तो, इसीलिए अगर एन्नेम निम्है बंचकी रहचा संगी बगरो होले नीम 100 नू 100 गो नीम सही ननोर, है मतलब ओन्टा हूँ गलत मल ननोर। और अकय दव कत्था मनो कालो कि इते कुनम निमा गे 300 नंबर ख़क्खरओ कालो, 300 नंबर निम्है जुड़रओ, का बग्गे इंटरेस्टिंग रई, है मला, 300 नंबर निम्है जुड़रओ। और निम्है जे रीजनिंग रई संगी बगरो, फिर रीजनिंग रई, झारखंड इतिहास रई, अबड़न भी नीम दव कुना बचआ, है मला। ये अबरी ख़ुआ ले होके होरमर, अबरी ख़ुआ होरमर जॉब ले होके, है मला। तो अकय दव जम्मो संगी बगरिन इन्ना दव माखा, अब नम फिर पैरी भेंट मनदत संगी बगरो। बाकी नू मार मोक्खा ले सुषमा टोप्पो बआ हेलरकी रई। एंगा तो लग्गी कि नीम ई कुँड़ुख़ नू बग्गे नीम ई बग्गे तेज रअदर, ई बग्गे पंखराज रअदर, चेटगर रअदर, तो अबड़ा सब्जेक्ट तो और इजी रई, बाचोर होले अबड़ा सब्जेक्ट तो और इजी रई। एन्दरा नुम नीम अगर ओत्था बओर संगी बगरो तो आद ओत्था रई दिम, और अगर नीम सेब्बा बओर तो आद सेब्बा मनो दिम कालो, इसीलिए आसान रई बआ बआ मुरुख बाचा, है मला। तब जा करके मनो। अगर नीम सेब्बा घोखोर होले सेब्बा मनो, ओत्था घोखोर होले ओत्था मनो, इसीलिए सेब्बा घोखअर की नीम दव से बचा अबड़न। एरा एन बओन कि सिलेबस बढ़िया से एरा संगी बगरो और सिलेबस गही हिसाब से दिम बचा। एन्ने अन्ने अंदाजी बचचका ती एन्दरा हूँ मा मनो। सिलेबस खाली बचा होले निमक तनी आसान भी मनो कालो, सेब्बा मनो कालो, जे टॉपिक नू जे चीज बचना रई बाचकी रई, अदिनुम खाली बचा। है मला, अदिनुम खाली बचा। होले आसान मनो कालो निमागे। मा कि निमागे झारखंड की हन्नी पढ़ना रई, अब झारखंड की 22 नू पढ़ना रई, अब मा कि नीम स्टार्ट ती नंजकर और पूरा लास्ट तक जे ओन्टा और ओन्टा मोट से पुथी रई, अदिन, पुथी तो याद नामे मल बरआ लगी, लेकिन इसन रई रहर कर देने है कुसन। आ पुथी नुम नीम एकदम उड़ान गिरी इदा पुथी रलदन। ई पुथी नू एकदम नीम शुरू ती लेकर लास्ट गुट्टी बचोर। तो अब फिर बओर कि सर इदिनुम बचते बचते मैं बेड़ा उरखिया केरा। तो ईद कौन सा बात मंजा केरा? एन्ने मल्ला नन्ना। जे हन्नी रई अदिन एकदम, जे सिलेबस रई अदिन एरर की एन्दरा बचना रई, इते एन्दरा बचना रई, अदिन नना नना बचआ संगी बगरो। तो ठीक रई, जमोरिन इन्ना दव माखा और ओंगोन जोहार। और जोहार। पैरी भेंट मनोत, और पैरी ता नम्है टॉपिक रई लूर मलका देवान।